धरती मां पर जीव जंतु ते रुक्ख बूह्टे फलने फुल्लने गी यकीनी बनाने दा प्रधानमंत्री होरें लोकें गी कीता आग्रह। विश्व पर्यावरण दिवस पर शैह्री जंगलात प्रोग्राम दा कीता उद्घाटन। जम्मू पठानकोट च कल कोविड-19 दे 285 नमें मामले आए सामने, मरने आह्लें दी गिनतरी होई 36। ते रजौरी च सुरक्षा बलें कन्नै टाकरे च मारेआ गेआ इक आतंकवादी, तुआईं सुंदरबनी सैक्टर च इक फौजी जोआन शहीद। नमस्कार, डीडी काशीर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपील कीती ऐ जे इस गल्ला गी यकीनी बनान जे धरती माता पर रुक्ख बूह्टे ते जीव जंतु फलदे फुलदे रौह्न, तां जे पृथ्वी भविक्ख दी नस्लें दे रौह्ने दे काबल बनी दी र'वै। उ'नें लोकें गी एह् संकल्प करने गितै आखेआ जे ओह् पृथ्वी उप्पर जीवें दी विविधता दा संरक्षण करन। उ'नें पिछले ऐतवारें अपनी मन की बात च आखेआ हा जे हर भारतीय गी इक बूह्टा लाना लोड़चदा ऐ, जेह्दे कन्नै पर्यावरण च इक सकारात्मक बदलाव आए। बाद उनकी आवाज को लोग अपने घरों में सुन रहे हैं। अनेक जगहों से जानवरों के उन्मुक्त विचरण की खबरें भी आ रही हैं। मेरी तरह आपने भी सोशल मीडिया में जरूर इन बातों को देखा होगा, पढ़ा होगा। बहुत लोग कह रहे हैं, लिख रहे हैं, तस्वीरें साझा कर रहे हैं कि वो अपने घर से दूर दूर पहाड़ियां देख पा रहे हैं, दूर दूर जलती हुई रोशनी देख रहे हैं। इन तस्वीरों को देखकर कई लोगों के मन में ये संकल्प उठा होगा, क्या हम उन दृश्यों को ऐसे ही बना रख सकते हैं? इन तस्वीरों ने लोगों को प्रकृति के लिए कुछ करने की प्रेरणा भी दी है। नदियां सदा स्वच्छ रहें, पशु पक्षियों को भी खुलकर जीने का हक मिले, आसमान भी साफ सुथरा हो। इसके लिए हम प्रकृति के साथ तालमेल बिठाकर जीवन जीने की प्रेरणा ले सकते हैं। केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावड़ेकर होरें अज्ज विश्व पर्यावरण दिवस दे मौके पर अर्बन फारेस्ट प्रोग्राम दा उद्घाटन कीता। विश्व पर्यावरण दिवस संयुक्त राष्ट्र संघ आसेआ मनाए जाने आह्ला सभनें थमां बड्डा सालाना प्रोग्राम ऐ, जेह्दे राहें लोकें च पर्यावरण बारै जागरूकता पैदा कीती जंदी ऐ। इस प्रोग्राम दा मकसद लोकें च प्रकृति गी बचाने ते पर्यावरण कन्नै जुड़े दे दूए मसलें बारै जागरूकता पैदा करना ऐ। इस ब'रे दे पर्यावरण दिवस दा विशे जैव विविधता ऐ। पर्यावरण मंत्रालय पासेआ इक वर्चुअल कार्यक्रम दौरान बोलदे होई श्री जावड़ेकर होरें आखेआ जे कठिनाइयें दे बावजूद मुल्ख च विश्व दी 8% जैव विविधता गी बचाने च सफल रेहा ऐ। एह् देशै दी बहुमूल्य पूजा आह्ली संस्कृति ते प्रकृति माता दे हर पक्ख गी पाले जाने करी मुमकिन होआ ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्र इक उसूल उप्पर विश्वास करदा ऐ जे पृथ्वी रक्षति रक्षता, जेह्दा अर्थ ऐ प्रकृति माता उसी बचांदी ऐ जेह्ड़ा उसी बचांदा ऐ। And that is the model for improving the forest, urban forest in 200 cities. ये जन आंदोलन होगा और इसलिए सबको साथ आकर काम करने का मैं अपील करता हूं। अज्ज विश्व पर्यावरण दिवस ऐ। एह् दिन 5 जून गी मनाया जंदा ऐ। इस दिन संयुक्त राष्ट्र आसेआ लोकें च पर्यावरण दे संरक्षण गितै जागरूकता पैदा कीती जंदी ऐ। एह् ध्याड़ा पैह्ली बारी 1974 च मनाया गेआ हा ते हून इस कार्यक्रम राहें पर्यावरण दे बक्ख-बक्ख पैह्लुएं बारै लोकें च जागरूकता पैदा कीती जंदी ऐ। देसै दे दूए हिस्सें आह्ला लेखा अज्ज एह् ध्याड़ा पूरे जम्मू सूबे च बी मनाया गेआ। इस सिलसिले च जम्मू सूबे च बक्ख-बक्ख कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च वृक्षारोपण बी शामल हा। कल उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें पंचायती राज इदारें दे नुमाइंदें ते पट्टी दर्ज जातियें ते दूई पिछड़ी दी जातियें दे प्रतिनिधिमंडलें कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें गल्ल-कत्थ कीती ते उंदे मसलें गी सुनेआ। उ'नें पंचायती राज इदारें दे प्रतिनिधियें नै गल्ल-कत्थ दौरान उंदे हक ते हकूक दे बचाव गितै सरकार पासेआ पूरी मदाद दा वायदा कीता ते आखेआ जे ओह् आम जनता गी सशक्त करने गितै कम्म करदे रौह्न। उ'नें पट्टी दर्ज जातियें, जनजातियें ते दूई पिछड़ी दी जातियें दे प्रतिनिधिमंडलें गी यकीन दोआया जे सरकार समाज दे हर तबके दे कल्याण गितै वचनबद्ध ऐ ते उंदी जायज मंगें उप्पर वरीयता दे आधार उप्पर गौर कीता जाग। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार ने सारे मैह्कमें च क्लास 4th असामियें गी भरने आस्तै स्पैशल रिक्रूटमेंट रूल्स बनाए न। एह्दे तैह्त सूबे ते जिला स्तर उप्पर भर्ती सरिस्ते गी खत्म करी दित्ता गेआ ऐ। भविक्ख च गैजेटेड ते नॉन गैजेटेड असामियें गी भरने गितै इ'यै तरीकाकार अपनाया जाग। एह्दे थमां पैह्ले जम्मू कश्मीर सिविल सेवा कनून 2010 तैह्त खाली पोस्टें गी भरने गितै जिला ते सूबे गी आधार बनाया जंदा हा। हून मेदवार केंद्र शासित प्रदेश दे कुसै बी जिले च भर्ती गितै आवेदन देई सकदा ऐ। नेशनल कांफ्रेंस दे प्रांतीय प्रधान देवेंद्र सिंह राणा होरें जम्मू कश्मीर च चौथे दर्जे दिएं असामिएं गी भरने लेई कड्डी भर्थी सूचना ते नियमें गी उ'नें जिलें दे मकामी निवासिएं कन्नै बेन्यायी दस्सेआ ऐ, जित्थै एह् नियुक्तियां कीतियां जानियां न। श्री राणा होरें आखेआ जे एह्दे कन्नै दूर दरेड़े ते पछेत्रे इलाकें दे नौजवानें लेई रोजगार दे मौके, जेह्ड़े पैह्लें गै घट्ट न, होर मते घट्ट होई जाङन। अपने इक बयान च श्री राणा होरें उ'नें नियमें गी मकामी आबादी ते खास करियै स्थायी बाशिंदें दे हौसलें गी पस्त करने आह्ला दसदे होई बेरोजगार नौजवानें दे हितें गी ध्यान च रखदे होई इस सूचना गी तुरत वापस लैने दी मंग कीती। इ'नें भर्थी नियमें पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी ने आखेआ ऐ जे एह् नियम कायदे पछेत्रे ते घट्ट विकसित जिले ते दूर दरेड़े इलाकें दे नौजवानें दे हितें दे खलाफ न। मुल्खा अंदर कोविड-19 दे मरीजें दी गिनतरी बधियै 2,26,770 होई गेई ऐ। इस्सै दौरान इस महामारी कन्नै मरने आह्ले लोकें दी गिनतरी बी 6,348 तोड़ी जाई पुज्जी ऐ। इस्सै अरसे च 1,09,462 लोक ठीक होए न, जेह्दे कन्नै मुल्खा अंदर ठीक होने आह्ले लोकें दी शरह 48.27 फीसदी होई गेई ऐ। तांई जम्मू कश्मीर च कल कोविड-19 महामारी दे 285 नमें मामले सामने आए, जिंदे च 63 जम्मू प्रांता दे ते 222 कश्मीर वादी दे शामल न। इ'नेंगी रलाइयै जम्मू कश्मीर च कोविड-19 दे मरीजें दी कुल गिनतरी 3,142 होई गेई ऐ, जिंदे चा 2,059 एक्टिव पॉजिटिव मामले न। 1,048 ठीक होई चुके दे न, जिसलै कि हुनै तोड़ी 36 मरीजें दी मौत होई गेदी ऐ। उधमपुर जिले ते होर दुए हिस्सें थमां कल कोविड-19 दे 25 नमें मामले सामने औने परैंत जिले च पाबंदियें गी होर सख्त करी दित्ता गेआ ऐ। जिला प्रशासन ने लोकें दी बिजन मास्क आओजाई उप्पर पाबंदी लाई दित्ती ऐ ते आखेआ जे जेह्ड़ा बी कोई बिजन मास्क पाया गेआ, उसी 14 ध्याड़ें लेई क्वारंटाइन भेजी दित्ता जाग। इस बारै लाउडस्पीकरें उप्पर घोशणा कीते जाने कन्नै लोकें गी घरें अंदर रौह्ने दी तकीद कीती जा करदी ऐ। इस्सै दौरान उधमपुर दे जिला अस्पताल च इक होर परेशानी आह्ली घटना उसलै होई, जिसलै जच्चगी लेई दाखल इक महिला दे कोविड-19 पॉजिटिव पाए जाने पर ओह्दी दिक्खभाल करने आह्ले 23 सेह्त कर्मियें ते नौ डाक्टरें गी प्रशासनिक क्वारंटाइन भेजी दित्ता गेआ। समाज च कोविड-19 महामारी थमां बचाऽ गितै जागरूकता पैदा करने लेई सरकार पासेआ केई चाल्ली दे प्रोग्राम चलाए जा करदे न। इस सरबंधै च नेहरू युवा केंद्र पासेआ अज्ज सांबा जिले च विजयपुर ब्लाक दे गुड़ा सलाथिया ग्रां च Free Guiding and Counselling Cell दे विद्यार्थियें ग्रां दे ऐतिहासिक तलाऽ दे आस्सै-पास्सै बने दे खंभें ते कंधें दा कोरोना वायरस थमां बचाव गितै पेंटिंग बनाई। एह्दे च बच्चें अपने तरीकें कन्नै पेंटिंग करी एह् समझाने दी कोशश कीती जे अस कोरोना महामारी खलाफ लड़ाई कि'यां जित्ती सकने आं। कुछ ना कुछ एक्शन करते रहो, कोई समान ले। जेह्ड़ा पेंट बगैरा गाइडिंग कोई गल्ल निं, साढ़े फंड ते साढ़े ग्रां कोल, we are lucky enough कि साढ़े ग्रां च लोक अच्छे न। हां जी, हां जी, हां। अस करी सकने आपूं। और बड़ा अच्छा ये वॉल पेंटिंग का जो प्रोग्राम था, वो ऑर्गेनाइज किया गया है, ताकि हम लोगों को जागरूक कर सकें, अवेयर कर सकें कि कोरोना वायरस से कैसे हम लड़ सकते हैं, कैसे हम इसको हरा सकते हैं। हमें डरना नहीं है, बल्कि डर को हराना है। हम अपने लोगों को ये बताना चाहते हैं कि वो जो कोरोना वायरस जो एक पेंडेमिक फैला है, उससे वो किस तरह बच सकते हैं। हमें कुछ लोग हैं जो समझ नहीं पाते हैं, तो हमने ड्राइंग्स के थ्रू उन्हें समझाने की कोशिश की है कि वो अपने हाथ दिन डोगरी खबरें दा बुलेटिन जारी ऐ, पर पैह्ले कोरोना वायरस पर इक म्हत्तवपूर्ण सनेहा। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो, तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें दे इस बुलेटिन च तुंदा परतियै स्वागत ऐ। लॉकडाउन कारण बाहरली थाह्रें फसे दे जम्मू कश्मीर दे तकरीबन 1,10,975 लोकें गी कोविड खास रेलें, हवाई ज्हाजें ते बसें राहें वापस आह्नेआ गेआ ऐ। बाहर फसे दे इ'नें लोकें चा 76,558 लोकें गी लखनपुर राहें वापस आह्नेआ गेआ ऐ, जिसलै कि 34,417 लोकें गी 44 खास रेल गड्डियें राहें जम्मू ते उधमपुर रेलवे स्टेशन पजाया गेआ। एह्दे अलावा बाह्र फसे दे 732 लोक इस म्हीने दी 3 ते 5 तरीक गी बडलै लखनपुर राहें जम्मू कश्मीर च दाखल होए, जेल्लै कि अज्ज 885 ऐसे लोक 23वीं दिल्ली कोविड खास रेल राहें जम्मू पुज्जे। हुनै तोड़ी बाह्र फसे दे 18,721 मुसाफरें गी लेइयै 23 रेलां जम्मू पुज्जी चुकियां न ते 15,696 लोक 21 खास रेलें राहें उधमपुर पजाए गे न। एह् लोक जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख जिलें कन्नै सरबंधत न। उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे लोकें गी कबीर जयंती दे पवित्र मौके उप्पर मबारक दित्ती ऐ। अपने इक संदेश च उ'नें आखेआ जे संत कबीर इक कवि, समाज सुधारक ते भक्ति आंदोलन दे प्रतिपादक हे। अपनी लेखनी राहें उ'नें भारती संस्कृति ते दर्शन उप्पर इक ऐसी छाप छोड़ी जेह्ड़ी औने आह्ली पीढ़ियें दा मार्गदर्शन करदी रौह्ग। पाकिस्तान आसेआ रजौरी जिले दे सुंदरबनी सैक्टर च जंदी रातीं बिजन भड़कावे कब्जा लाइन दे पारा गोलाबारी शुरू करी दित्ती गेई, जेह्दी बजह कन्नै इक भारती फौजी शहीद होई गेआ। रक्षा मैह्कमे दे प्रवक्ता ने दूरदर्शन समाचार गी दस्सेआ ऐ जे भारती फौज आसेआ पाकिस्तानी गोलीबारी दा बरोबर परता दित्ता गेआ। उआं दबक्खियां होई दी इस गोलीबारी च हवलदार मैथियाजगान पी गंभीर रूप कन्नै जख्मी होई गे, जिन्ने मगरा सेना दे अस्पताल च इलाज दौरान दम त्रोड़ी दित्ता। संघर्ष विराम दी इक होर घटना च पाकिस्तानी रेंजरें कठुआ दे हीरानगर सैक्टर च अंतर्राष्ट्रीय बन्ने पारा जंदी रातीं गोलीबारी कीती। एह्दी बजह कन्नै हीरानगर दे सरहदी ग्रां चढ़वा ते करोल च किश घरें मकानें गी नुकसान पुज्जा। रजौरी जिले दे म्यारी ग्रां च कल रातीं सुरक्षा बलें कन्नै होए दे इक टाकरे च इक आतंकवादी मारेआ गेआ। रजौरी पुंछ पुलस रेंज दे डीआईजी विवेक गुप्ता होरें दूरदर्शन समाचार गी दस्सेआ जे इक टकोह्दी सूचना थ्होने उप्पर सेना दी राष्ट्रीय राइफल्स ते पुलस आसेआ रजौरी दे कालाकोट इलाके च घेराबंदी ते तलाशी मुहिम शुरू कीती गेई। तलाशी दौरान टाकरा शुरू होई गेआ, जेह्दे करी इक आतंकवादी मारेआ गेआ। मारे गेदे आतंकवादी थमां इक AK-47 ruffle, इक मैगजीन ते किश हत्थगोले बरामद होए। ओह्दी अजें पंछान कीती जा करदी ऐ। चल रहा था कालाकोट साइड, कि उनको कोई इन्फॉर्मेशन मिली थी कि कुछ मिलिटेंट्स की उधर मूवमेंट हो रही है, तो ये रात को इनका कुछ इनकाउंटर वगैरह चला है। ये हमारे पास रात को 3 बजे बॉडी आई है, तो अभी हमने इस बॉडी का पोस्टमार्टम किया है। मिलिटेंट है, तो हमने इसका पोस्टमार्टम किया है। पोस्टमार्टम करने के बाद हमने पुलिस के हैंडओवर कर दिया है। इसकी उम्र जो है लगभग 30 साल तक है, एज पर अपीयरेंस। बिजली बंड कारपोरेशन लिमिटेड दी मैनेजिंग डायरेक्टर यशा मुदगल होरें अज्ज जम्मू च सीनियर अधिकारियें दी इक बैठक दी प्रधानता करदे होई जम्मू च कॉल ते डाटा केंद्र कायम उप्पर चर्चा कीती। पूरे जम्मू प्रांता लेई जम्मू च बुनियादी आधार आह्ले इस केंद्र गी चलाने ते एह्दे प्रबंधन उप्पर बरीकी कन्नै सोच विचार कीता गेआ। कारपोरेशन ने उपभोक्ताएं लेई बेहतर सेवा यकीनी बनाने लेई आधुनिक टैक्नोलाजी आह्ले कॉल केंद्र गी आउटसोर्स करने दा फैसला कीता ऐ। मैनेजिंग डायरेक्टर होरें दस्सेआ जे 10 लक्ख उपभोक्ताएं चा छड़े 2.5 लक्ख उपभोक्ता गै कारपोरेशन कन्नै ऑनलाइन रजिस्टर्ड न ते एह्दे च बाद्धा कीता जाना लोड़चदा ऐ। कारपोरेशन आसेआ बाकी दे उपभोक्ताएं गी ऑनलाइन अगले इक ब'रे च रजिस्टर कीते जाने दा नशाना तय कीता गेआ ऐ। इस ब'रे दी श्री अमरनाथ यात्रा लेई अज्ज प्रथम पूजा कीती गेई। वैदिक मंत्रें ते हवन कन्नै श्री चैतन्य आश्रम तलाब तिल्लो जम्मू च आयोजित एह् पूजा श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड ते बाबा अमरनाथ ते बुड्ढा अमरनाथ यात्री निवास आसेआ सांझे तौरा पर कीती गेई। कोविड-19 महामारी कारण प्रथम पूजा इस ब'रे चंदनवाड़ी कश्मीर दी बजाए चैतन्य आश्रम जम्मू च कीती गेई। पूजा च श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दी नुमाइंदगी बोर्ड दे कार्यकारी अधिकारी ते लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी विपुल पाठक ते बोर्ड दे एडिशनल सीईओ अनूप कुमार सोनी होरें कीती, जेल्लै कि बाबा यात्री निवास दी तरफा एह्दे प्रधान पवन कुमार कोहली, सीनियर उपप्रधान करण सिंह चाड़क ते जनरल सैक्रेटरी सुदर्शन खजूरिया हुंदे इलावा जम्मू कश्मीर विश्व हिंदू परिषद दे प्रधान राजेश गुप्ता होर शामल होए। कोरोना महामारी दे चलदे शिक्षा मैह्कमे आसेआ विद्यार्थियें लेई मते सिरे थमां ऑनलाइन जमातां चलाइयां जा करदियां न, पर पुंछ च कब्जा लाइन दे नेड़े बस्से दे विद्यार्थियें कोल एंड्रॉयड फोन ते लैपटॉप बगैरा दी स्हूलत नेईं ऐ ते कन्नै इंटरनेट सेवा बी उपलब्ध नेईं ऐ। शिक्षा मैह्कमे ने इ'नें विद्यार्थियें च कताबां तकसीम करने दी मुहिम शुरू कीती ऐ। इस सिलसिले च डिस्ट्रिक्ट रिसोर्स दी टीम आसेआ हुनै तोड़ी 6500 बच्चें च कताबां तकसीम कीतियां जाई चुकी दियां न। एह् जानकारी डिस्ट्रिक्ट रिसोर्स दे प्रमुख दर्शन कुमार होरें दूरदर्शन समाचार गी दित्ती। एंड्रॉयड फोन्स नहीं है और एक्सट्रीम लाइन ऑफ कंट्रोल पर भी रहते हैं, तो ऐसे में उन लोगों के घर तक उनकी जो बुक्स हैं, एज पर सब्जेक्ट्स उनके जो स्टडी मटेरियल है, प्रिंटेड मटेरियल पहुंचाने का काम जो हमने शुरू किया है पुंछ में। तो बालाकोट सेक्टर से लेकर के अभी सावजियां सेक्टर और पूरे पुंछ के जितने भी एक्सट्रीम एरियाज हैं, 6500 से अधिक बच्चों को जो हम प्रिंटेड मटेरियल अभी प्रोवाइड कर चुके हैं, उसमें 9th 10th के बच्चे भी हैं। और अभी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।